प्रिय दर्शक बंधु, श्रीक्षेत्र टीवी रही कवि काव्य कविता कार्यक्रम को आपण मान को स्वागत। आसंतु आमे आज ओडिशार लोकलोचन अंतराल रे रही निजर कविता तरंगिणी रे प्लावित करिथिबा उत्कलर जनसमाजर जणे सुपरिचित कविंकर परिचय नबा। से हेउचंती कवि श्रीजुक्त जगन्नाथ बारिक, कटक जिलार बड़म्बा थाना अंतर्गत चंडीमंगल ग्राम रे ता 1/12/1953 मसीह पिता स्वर्गत ध्रुवचरण बारिक और माँ अमरी बारिकंकर कोलमंडन करथिले श्रीजुक्त जगन्नाथ बारिक। बाल्य काल रे श्रीजुक्त जगन्नाथ बारिक प्रभु महाप्रभु जगन्नाथंकर पवित्र नाम को ग्रहण करी से नीति रे अनुप्राणित होइथिले। विभिन्न पौराणिक ग्रंथ को अध्ययन करिबा एवं वयोज्येष्ठ व्यक्ति मान को निकट रे बसी पुराण शास्त्र को श्रवण करिबा तद परिवर्ते निजर शिक्षा जीवन रे श्रेणी रे प्रत्येक स्थान रे उत्तरोत्तर उन्नति करिबा, विभिन्न पर्वपर्वाणी रे पालित काव्य कविता लेखिबारे श्रीजुक्त जगन्नाथ बारिक बाल्यकाल थिले धुरंधर। कथारे अछि तुलसी दुई पत्र रु बासे, ठीक सेही बड़ी कविंकर बाल्य जीवन रे देखा देइथिला निजर कवित्वर भाव। कालक्रमे कवि निजर शिक्षागत योग्यता रे बीए बीडी उत्तीर्ण होई निजर शिक्षकता जीवन आरंभ करथिले। संप्रति कवि 2011 मसीह रे निजर कर्मक्षेत्र रु अवसर ग्रहण करिसंती। निजर शिक्षक जीवन रे कवि श्रीजुक्त जगन्नाथ बारिक निजर अनवद्य कृति बल रे तत्कालीन राष्ट्रपति श्रीमती प्रतिभा देवी सिंह पाटिल ठारू जातीय शिक्षक पुरस्कार प्राप्त होइछंती। आमे सेई कवि जगन्नाथ बारिकंकर लेखनी मुनरु छुटी आसुथिबा अनेक काव्य मध्यरु किछि काव्यर कथा श्रवण करिबा। कविंकर रचित कविता काव्य सिंहनाथ, माँ भट्टारिका, एमितिका पुअसरे प्रथम भाग, कृष्णा स्वयंवर जनसमाज रे बेश आदृत होइछि। ओडिशा अनेक कलाकार विशेषकर ओडिशा पालाकार माने एही पुस्तक को ग्रहण करिसंती। आपण मानक अवगति निमंते प्रथमे मु कविंक ठारू प्राप्ति होइथिबा गोटे बही जार नाम हेउछि भारत भूषण। कुंतींकर विवाहर अव्यवहित पूर्वरु सूर्य को आमंत्रण करी जन्म देइथिबा ए पुत्र कर्णर जीवनी उपरे आलोकपात करा जाइछि। कर्ण जीवन रे तो आमे अनेक कथा सुने, किंतु कवि ए कर्णंकर जीवन रे ए बही रे एक नूतनत्व सृष्टि करिसंती एवं एहा हेउछि एक अनुप्रास जनित काव्य। बहीर नाम रखिसंती भारत भूषण, किंतु बही ए बहीटी कवि संपूर्ण भ अनुप्रास रे लिखिसंती। 4 गोटी छंद विशिष्ट ए बही। आमे कविंकर मु जेतिकी पाइछि गोटिए दुईटी पुस्तक विषय रे आलोचना करिबा। तबे आसंतु दर्शक बंधु, आज आमे श्रीजुक्त जगन्नाथ बारिकंक मुखरु सुनिबा संक्षिप्त रे तांको आत्मजीवनी विषय रे कवि कोन कहंती। आसंतु आमे संक्षिप्त रे तांको मुहरु ए कथा। ओम नमो भगवते वासुदेवाय। मु जगन्नाथ बारिक, ग्राम चंडीमंगल, थाना बड़म्बा, जिला कटक। मु जने अवसर प्राप्त प्राथमिक शिक्षक। 1975 मसीह 2011 पर्यंत दीर्घ 36 वर्षर शिक्षक जीवन अभिज्ञता
ବାଲ୍ୟାବସ୍ଥାରୁ ମୋର ସାହିତ୍ୟ ଓ କଳା ପ୍ରତି ପ୍ରବଳ ଆଗ୍ରହ ଥିଲା, କିନ୍ତୁ କର୍ମମୟ ଜୀବନର ଦୁର୍ବହ ଜଞ୍ଜାଳରେ ନିଷ୍ପେଷିତ ହୋଇ ମୁଁ ଲେଖାଲେଖି ପ୍ରତି ସମୟ ଦେଇପାରିନଥିଲି। 2002 ମସିହାରେ ପଲ୍ଲୀକବି ନନ୍ଦକିଶୋର ବଳଙ୍କର ଚାରିଧାଡ଼ି କବିତା ମୋର ଦୃଷ୍ଟିଗୋଚର ହେଲା। ଏହି ଚାରିଧାଡ଼ି କବିତା ହିଁ ମୋ ଜୀବନର ଗତିପଥକୁ ବଦଳାଇ ଦେଲା। ସେ ଏହାକୁ ସ୍ୱଭାବ କବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଲେଖିଥିଲେ। ଭିକ୍ଷୁକ ସଙ୍ଗତେ ନୃପ ମୁକୁଟ ମଣ୍ଡିତ, କାଳବସୁ ସର୍ବେ ଭବୁ ହେବେ ଅନ୍ତର୍ହିତ, କିନ୍ତୁ ତୁମେ ଦିନ କବି ରହିବ ଜୀବିତ, ଯେତେ ଦିନ ଥିବ ଭବେ ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟ। ସେହି ଦିନଠାରୁ ମୋ ମନର ସୁପ୍ତ ଆଶା ପୁଣି ଜାଗରିତ ହେଲା ଏବଂ ମୁଁ କବି ହେବାର ସଂକଳ୍ପ ଗ୍ରହଣ କରିନେଲି। ସେହିଦିନଠୁ ମୁଁ ଲେଖାଲେଖିରେ ମନ ଦେଲି, ଆଉ ପଛକୁ ଫେରି ଚାହିଁନି। ଏହି ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ମୁଁ ଉତ୍କଳର ସେହି ବରେଣ୍ୟ ବରପୁତ୍ର, ସାରସ୍ୱତ ସାଧକ, ସାରଳା ଯୁଗର ସମସ୍ତ କବି, ମଧ୍ୟଯୁଗର ଭଞ୍ଜଯୁଗୀୟ ସମସ୍ତ କବି ଏବଂ ଆଧୁନିକ ଯୁଗର ସ୍ରଷ୍ଟା ମୋର ଆଦର୍ଶ କବିବର ରାଧାନାଥ ରାୟ ଏବଂ ସ୍ୱଭାବ କବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେରଙ୍କ ଚରଣ କମଳରେ ମୁଁ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣତି ଜଣାଉଛି। ଏବଂ ଅତ୍ୟାଧୁନିକ ଯୁଗରେ ଯେଉଁ କବି ଓ କବୟିତ୍ରୀମାନେ ନିଜ ନିଜର ଲେଖନୀ ଚାଳନା କରି ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟକୁ ରୁଧିବନ୍ତ କରିବାର ପ୍ରୟାସ ଜାରି ରଖିଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୋ ଅନ୍ତରର ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ପ୍ରଣାମ ଜ୍ଞାପନ କରୁଛି। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଯୁଗ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତୁ। ମୁଁ କବି ହିସାବରେ ଏତିକି କହିବି, କବି ତ କଳ୍ପନା ବିଳାସୀ। କବି ଅରୂପରେ ରୂପର ସନ୍ଧାନ କରେ। କବି ଶୁଷ୍କ ନିରସ ମରୁଭୂମିରେ ଅମନ୍ଦ ମନ୍ଦାକିନୀ ଧାରା ପ୍ରବାହିତ କରିପାରେ। କବି ଉତୁଙ୍ଗ ଶୈଳ ଶିଖରରେ ଶତଦଳ ବିକଶିତ କରାଇ ଦେଇପାରେ। ସେ ଭୂମିରେ ଭୂମାଙ୍କୁ ଅନୁଭବ କରେ। ଅନ୍ତରୀକ୍ଷରେ କେତେବେଳେ ବିଚରଣ କରେ ତ କେତେବେଳେ ଏହି ଧୂଳି ଧୂସରିତ ଧରଣୀକୁ ଓହ୍ଲେଇ ଆସେ। କବି ହେଉଛି ସ୍ରଷ୍ଟା। କବିର ଥାଏ ତୃତୀୟ ନୟନ। କବି ବିଶ୍ୱକୁ ନିଆରା ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖେ। କବି ସମାଜକୁ ବାର୍ତ୍ତା ବାଢ଼ି ଦିଏ ଏବଂ ସମାଜର ସଂସ୍କାର ଏବଂ ସମାଜରେ ଅନେକ ପରିବର୍ତ୍ତନ ସେ ଆଣିଥାଏ। ଯୁଗେ ଯୁଗେ କବିର କଲମ ବନ୍ଧୁକରୁ ଟାଣ ଏବଂ ଏ କଲମ ମୁନରେ ବୈପ୍ଳବିକ ପରିବର୍ତ୍ତନ ସବୁ ସଂଗଠିତ ହୋଇଛି। ତେଣୁ ସମସ୍ତ କବିମାନଙ୍କୁ ଯିଏ ଯେଉଁଠି ଥିଲେ ବି ସମସ୍ତେ ନିଜ ନିଜ କ୍ଷେତ୍ରରେ ବଡ଼, ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଣାମ ଜଣାଉଛି। ମୁଁ ପରିଶେଷରେ ମୁଁ ସମସ୍ତ ଓଡ଼ିଶାର ଉତ୍କଳୀୟର ସମସ୍ତ କବିମାନଙ୍କୁ ଉଦ୍ବୋଧନ ଦେଉଛି ଯେ ସମସ୍ତେ ଲାଗିପଡ଼ି ଭାଷାର ପୁନରୁଦ୍ଧାର ହେଉ, ସେ ରାଧାନାଥ ଯୁଗ ପୁଣି ଫେରିଆସୁ, ପୁଣି ଗୋଟେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଯୁଗର ଆହ୍ୱାନ ହେଉ। ଏବଂ ସର୍ବଶେଷରେ ମୁଁ ଗାୟକ ଭୂଷଣ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ବିଚିତ୍ରାନନ୍ଦ ପଣ୍ଡାକୁ ମୋର ଅନ୍ତରର ସାଧୁବାଦ ଜଣାଉଛି, ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଉଛି, ଯାହାଙ୍କ ଯୋଗୁଁ ମୁଁ ଆଜି ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଟିଭିରେ କହିବାର ସୁଯୋଗ ପାଇଛି ଏବଂ ଟିଭିର ସମସ୍ତ କର୍ମକର୍ତ୍ତାମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୋର ଆନ୍ତରିକ ଅଭିନନ୍ଦନ ଏବଂ ପ୍ରଣାମ। ଯାହାଙ୍କ ପ୍ରଚେଷ୍ଟାରେ ମୁଁ ଆଜି ଏତିକି କହିବାର ସୁଯୋଗ ମଧ୍ୟ ପାଇପାରିଛି। ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ, ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଭାରତୀ, ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ମାନନୀୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଟିଭିର ଏହି ପବିତ୍ର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କବି କାବ୍ୟ କବିତା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପୁନଃ ସ୍ୱାଗତ। ଆପଣମାନେ ଶୁଣିଲେ ତ କବି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଜଗନ୍ନାଥ ବାରିକଙ୍କର ମୁହଁରେ। ଆସନ୍ତୁ ଆମେ ସେହି ଭାରତ ଭୂଷଣ ବହି ବିଷୟରେ କିଛି ଆଲୋଚନା କରିବା। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛେ କଳ୍ପାସୁର ନାମକ ରାକ୍ଷସ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରି କଳ୍ପେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବର ମାଗିଥିଲା, ଯେଉଁଥି ବଳରେ ସେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ବର ମାଗିଥିଲା ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲେ ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳ ତିନିପୁରକୁ ମୁଁ ଗିଳି ଦେଇପାରିବି ଏବଂ ନିଜର ଉଦ୍ଦାମ ପ୍ରଚଣ୍ଡ ଶକ୍ତିରେ ଦିନେ କଳ୍ପାସୁର ମା ପାର୍ବତୀଙ୍କୁ ସ୍କନ୍ଧରେ ଧାରଣ କରି ବହନ କରି ନେଉଥିଲା ଏବଂ ସେହି ସମୟରେ ମୃଗୟାର୍ଥୀ କର୍ଣ୍ଣଙ୍କର ସୂର୍ଯ୍ୟପୁତ୍ର କର୍ଣ୍ଣଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ ହୋଇଛି କଳ୍ପାସୁରର। କର୍ଣ୍ଣ ହସ୍ତରେ କଳ୍ପାସୁର ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଛି। ଏହା ହେଉଛି ଏ ବହିର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟତା। 4 ଗୋଟି ଛନ୍ଦରେ କବି ଏ ବହିକୁ ଲେଖିଛନ୍ତି ଏବଂ ପ୍ରାରମ୍ଭରୁ କବି ଏ ବହିରେ
गोटे स्वतंत्रता प्रतिपादन करिसंती। जो दिन कौरव आ पांडव माने अस्त्र विद्या शिक्षा देउचंती सेही दिन युद्ध भूमि रे अचानक भाବରେ माँ राधा एवं सूत द्वारा सारथी द्वारा पालित होइथिबा कर्ण युद्ध भूमि रे प्रवेश करी जेतेबेले परीक्षार्थी पाई निजको उपस्थापित करिछि सेही स्थान रे समस्ते कथारे अछि पितृ मातृ परिचय बिना कर्ण को समस्ते जेतेबेले अवहेलित करिसंती व्यासकृत महाभारत को अनुकरण करी कवि लिखिसंती एवं महाकवि भट्टनारायण प्रणीत संस्कृत नाटक बेणी संहारम गोटे श्लोक कर्ण मुहरे देई कवि बही की परिपुष्ट करिसंती यथा सुत वा सुतपुत्र वा जो वा को भवाम्यहम दैवायतं कुले जन्म मदायतं च पौरुषं मु सुत हुए बा सुतपुत्र हुए। आम शास्त्रकार माने मत दियंती अश्वस्थ महावृक्षश्च काकविष्टा समुद्भव महा पुण्य वृक्ष अश्वस्थ काकविष्टारु समुद्भव। तेणु समस्ते वासुदेव कथा सर्वे वसुदेवस्य का कथा। तेणु जन्म कुलगोत्र आवश्यक नाही जे उत्तम तार निजर वीरत्व तार निजर प्रतिष्ठा पदवी प्रतिभा तांकर परिचय प्रदान करे। आसंतु भारत भूषण रु मु आद्य पद आपण मान निकट रे आवृत्ति करूची। भारते अंग राष्ट्र अलकाशरी भूरी श्री राजधानी चंपान गरी हे भूरी श्री राजधानी चंपानगरी गोटे राज्य वर्णना देइछन्ति। सब कथा कहिबा पई समय अवसान आउ गोटे पद कहूछि कर्णर वीरत्व प्रसंग से भारत भूषण बहिरु भरिची शत सिंह बल अंगरे भ्रुक्षेप नाही कारे रण रंगरे शत सिंहर बल परिपूर्ण होई रहिथिला कर्णंकर देहरे एवं कर्ण थिले सेतेबेले निर्भीक। आमे शुणीचे माननीय दर्शक बंधु कर्ण दिने सत्य रक्षा करिबा पाई छद्मवेशी इंद्र को निजर कवच कुंडल दान करथिले। सेही कर्ण भगवान को संतुष्ट करिबा पाई भगवान नारायण को निजे दिने निजर पुत्र को छेदन करी तार मांस प्रदान करिथिले। सेही कर्णंकर वीरत्व एवं भक्ति सत्यनिष्ठर पराकाष्ठा कवि यही भारत भूषण बही रे प्रतिपादन करिसंति। समय अवसान कविंकर एबे निकट भविष्य रे मध्य एक ग्रंथावली परिप्रकाश पाइछि। मु द्वितीय बही कहूछि कविंकर जार नाम होछि एमितिका पुओ से। एक बही रे कवि 18 जन आर्यावर्त भारत भूमि रे जन्म ग्रहण करिथिबा वरेण्य पुत्र मानकर परिचय देइछन्ति। ता मध्यरु मु आपणंकु पदे अधे कविता शुणेबी। ए होछि मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्रंकर विषय लिखा जाइछि। एमितिका पुओ से जन्मी थिला ए भारत वर्षे एमितिका पुओ से नर देह विष्णु अवतार से एमितिका पुओ से अपरूप जार लीला माधुरी परीक्षा रे गले भूषण हारी कर लंबी जाए ब्रह्मलोक जाए भूषण शिव न मिले हर से एमितिका पुओ से। आउ शेष पदटी आवृत्ति करी भूमिपुत्र विजु पट्टनायक विषय मध्य लिखिचंती। एमितिका पुओटे काहू उत्कल जननी धरिब आउ एमितिका पुओटे काहू कोटिए लोकरे फुटी दिशुथिब कलिंग वीर से संग्राम राहू एमितिका पुओटे काहू पिला दिनु बासना जार खेरी गला सारा उत्कल हेला पाइलट जगत विख्यात फिरिंगी उपरे साधिला दाऊ एमितिका पुओटे काहू। माननीय दर्शक बंधु काली श्रीजुक्त जगन्नाथ बारिक नुहे ओडिशा रे एई भली पूरा पल्ली मध्य रे अनेक लुप्त प्रतिभा अछंती। आमे चेष्टा करिवा से माननकु लोकलोचन को आनिबा पाई निज अर्थ व्यय करी निज समय प्रदान करी निजर लेखनी मुनरे प्रकृतिर प्राकृतिक चित्र जन समाजर चित्र विगत दिनर कथा आगत दिनर कथा को जो माने उपस्थापन करुचंती आमे सेमानक निकट रे कृतज्ञता अर्पण करिवा। तेबे आसंतु दर्शक बंधु आज पाई एई सप्ताह पाई समय होई जाईची। आपण मानक निकट रे हमर निवेदन रहिला आपण मानक निकट रे जदी एई भली केही प्रतिभावंत कवि थांती ताहाले प्रत्येक श्रीक्षेत्र त्रिवीर प्रत्येक शनिवार दिन यही कार्यक्रम प्रसारित होउछि कवि काव्य कविता।
आपण माने आम सहित निश्चित जोगाजोग करिवे। आमे एठी कहबा हे कवि जगन्नाथ बारिक विश्वपिता जगन्नाथ तुमर मंगल विधान करंतु। धन्य पिता धन्य माता धन्य तुमर जन्मभूमि आउ धन्य तुमर सेई बड़मा अंचल। आपणकर प्रभु चिर निरामय जीवन आमे कामना करुछु। आपणक लेखनी मुनरी छुटी आसु शत शत काव्य कविता जहा द्वारा ओडिशार साहित्य भंडार वृद्धिमंत हो बुद्धिमंत हो आउ प्रभु परमात्मा निकट में आमे विश्वर मंगल कामना करिबा। धन्य कवि धन्य काव्य धन्य तुम कविता। ओम स्वस्ति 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 समस्तंकु नमः।